सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी शाम के समय होत रहिस हे और मैं आज अपन ब्लॉगिंग के स्टार्टिंग करत हूँ अपन बुआ के यहाँ से। और दोपहर में इमन ना आए रहिस हे हमर यहाँ। अभी मोर जेन छोटे मंझली वाले ननंद हे ओह अउ मोर दादी सास दोनों कोई आए रहिन हे बुआ के यहाँ एक दो दिन पहली ही। और हमन ला पता नहीं रहिस हे, हमन गांव चल दिए रहे हन, तो वहाँ से आए हन तो मिले बर आए रहिस हे बुआ और मोर जेन मंझली वाले ननंद हे बोलत हूँ, वो दोनों कोई और मोर देवर, तीनों झन आए रहिस हे और दादी घर म रहिस हे, काबर कि उमन ह मार्केट साइड से आए रहिस हे। तो मैं ह वीडियो नहीं बना पाए रहे हूँ। फिर चिंटू हर उंखर साथ म आ गे रहिस हे घर और मैं अपन घर के काम ला निपटाए के बाद बुआ मन के यहाँ आए हूँ और अभी मटर पनीर और आलू के सब्जी बनात हूँ। और चिंटू ला दिखात हूँ मैं आप मन ला, वो बर्थडे म लगाथे ना, तो वही वाले एला पा गे रहिस हे। तो मैं प्रिंस बना हूँ इसे करके अपन लगा के फिर फोटो खींचो, मेरा फोटो खींचो इसे करके एक से के पोज मार के फिर फोटो खिंचवात रहिस हे। एकर फेवरेट वाला है, बस यही दो ठो फिंगर दिखा के फोटो खिंचवाथे, तो मैं ओकर फोटो खींचत रहे हूँ। तो आज सब झन एक जगह रहेन ना, तो एक जगह ही हमर सबके खाना बने रहिस हे। मैं भी वहीं चल दिए रहे हूँ, दादी मन भी वहीं रहिस हे, और जेन मोर छोटे वाले चाचा ससुर है ना, ओमन भी बिलासपुर में ही रहिथे। तो ओखर जेन छोटे वाले बेटा है, मतलब मोर छोटे देवर, वो भी ह आए रहिस हे दादी के साथ। तो ओला लेगे बर आए रहिस हे चाचा ह, तो सब कोई वहीं फिर खाना वगैरह खाए हन। फिर रात को ही हमन ह आ गे रहेन घर। और अब आप मन बोलहा कि लेके नहीं आ जा रहिते अपन दादी मन ला, अपन ननद मन ला, तो ओमन ह काम से आए रहिस हे, ओखर एग्जाम वगैरह है सुबह, तो ओखर वजह से नहीं रुकिस, मैं बोले हूँ। तो और ये सब नेल पेंट मन ला मैं निकालत रहूँ, मैं देखत रहूँ कि कतका कन हेवय ऐसे करके। और एक ठो ग्रीन कलर के मिसिंग है, ये दो ठो ला अभी खरीदे रहे हूँ तखतपुर में, बाकी ल जांजगीर में लिए रहे हूँ। और इसे कई बार मैं ले चुके हूँ, लेकिन सूखत पड़े रहिथे, कुछ काम आए नहीं। एक बार लगा लियो, ओकर बाद फिर फुर्सत। तो बस वही सोचो कि फ्रिज में रख दो ताकि सूखे मत। और ये सब बॉटल ला मैं सुबह कन के भर के रखे हूँ, लेकिन इतना टाइम होथे, मैं ह फ्रिज में नहीं रखे रहूँ। सोचत रहूँ मत रखूँ, लेकिन फिर मन लगिस कि नहीं, रख देना चाहिए, बहुत टाइम हो गया इसे करके। काबर कि जीतू जी मना करथे ना कि बॉटल से पानी मत पिए करो भैया, फ्रिज में पानी मत रखा इसे करके। तो बस सही में अब कम करे ल पड़ही, काबर कि बॉटल के ही आदत हो गए एकदम, बॉटल में ही पिए के। तो थोड़ा कम करे ल लगही ये चीज़ ला, है ना। ग्लास में ही पीना चाहिए, और बॉटल में रहिथे तो फिर कौन ढारत रही गिलास में, इसे टाइप के हो जाथे। और धूल बहुत ज़्यादा जमत जाथे डेली के डेली, अगर एक दिन भी नहीं पोंछबे ना तो फिर पूरा धूल जम जाथे। जबकि ऊपर के घरे बंद करके भी रखबे, लेकिन पता नहीं कचड़ा तो फिर कतको सफाई करे के बाद हो ही जाथे, तो वही वाला बात है। और अभी फ्रिज के जेन भाप है ठंडा ठंडा, ओकर से पूरा जम चुके रहिस हे फ्रिज ह। और वही ला मैं पोंछ के देखत रहूँ और देख सकथो का का सब्जी रखा है फ्रिज में। और आम तो चिंटू के फेवरेट हो गए हैं। कोई फल ला याद नहीं करे, कोई ला खाना उतना पसंद नहीं करे जितना कि वह आम खाना पसंद करथे। और अभी मैं ह सब बॉटल में भर दिए हूँ पानी, लेकिन एमा के जेन बाकी के बॉटल दिखत ना, ओमन ला मैं निकालने वाला हूँ और सिर्फ जेन सेट में है बस वही में भर के रखूँ पानी। और धीरे धीरे फिर बंद भी करूँ। अब बरसात जैसे कि लग चुके हैं, तो अब बंद करूँ बॉटल में भरे बर। और फिर लाडो पढ़ना स्टार्ट कर दिए रहिस हे, तो मैं ह ओकर पसंदीदा आम काट दिए हूँ और वह खुश हो गए देख के। एक ठो आम ह ओखर बर कम पड़ जाथे, मतलब ओखर पूरा एक ठो ला ओह अकेला खाही, और अगर एक ठो नहीं देबे ना तो ओखर बर कम पड़ जाथे। तो दो ठो आम आराम से खा देथे। फिर मैं सोचे हूँ कि चलो मैं ह अपन मुंह के थोकन देखभाल कर लेथों, तो वही का बोलथे, फेस पैक बनाए रहे हूँ, लगात हूँ। हालांकि अभी मोला कोई चीज़ सूट नहीं करत है, सही बताऊँ तो अपन तरफ से ट्राई करत हूँ कि कुछ चीज़ सूट कर ले, लेकिन नहीं करत है। तो फिर भी से कभी कभार लगा लेथों मैं ये सब चीज़ ला, है ना, सूट करे चाहे मत करे, अपन तरफ से प्रयास करे लगथे। एती बर लाडो अपन दुनिया भर के जोन पढ़ाई लिखाई है और कुछ कुछ बात है ओखर, तेला आप मन से करत रहिस हे, लेकिन वीडियो बहुत लंबा हो जाथे ना, तो मैं ह थोड़ा से फास्ट कर दिए हूँ ताकि बोर मत लगे। और अभी फिर मैं नहा के आ चुके रहे हूँ और कुछ भी लगाबे चेहरा में तो उतना टाइम अच्छा दिखथे ना, तो अभी ठीक ठाक लगत रहिस चेहरा ह। और का बोलथे, मॉइस्चराइजर बर मैं यूज़ करत हूँ एलोवेरा जेल। मैं सोचे एलोवेरा बहुत अच्छा होथे, लेकिन मोला ओ भी सूट नहीं करत हे। तो रखा है, कब से रखा है एलोवेरा, फ्रिज में रख दिए हूँ। बस वही सोच के मंगा रहे हूँ कि मॉइस्चराइज करही चेहरा ला, वो अच्छा करही, काबर कि एलोवेरा अच्छा होथे, है ना। लेकिन मोला कुछ चीज़ ह अभी सूट नहीं करत हे। कभी कभी ठीक हो जाथे चेहरा खुद से और कभी कभी बेकार भी हो जाथे, तो बस वही बात है। और हाँ, ये वाले वीडियो क्लिप ला आप मन कुछ दिन पहली देखे हो, है ना, काजल वाला, तो मैं आज फिर आप मन से कुछ बात करना रहिस हे, तो मैं वो क्लिप ला ऐड कर दिए हूँ। ये वाले वीडियो जब गइस हे ना, तो निगेटिव कमेंट आइस हे मोर मा दो तीन ठो, और मैं एखर वजह से एला फिर से शेयर नहीं करत हूँ कि मोला बुरा लगिस हे। मैं ह कोई रिप्लाई नहीं कर रहे हूँ इंसान मन ला, है ना, काबर कि कुछ बोल के कोई मतलब ही नहीं रहिस हे। मैं सिर्फ एखर वजह से लगात हूँ कि मोला अच्छा लगत हे, और भाई मैं तो वही चीज़ करहूँ जेन मोला अच्छा लगे मोर बर, है ना। और मैं एखर वजह से शेयर करत हूँ कि मैं आप मन के सबके कमेंट देखे हूँ, मोर बोले से पहले ही आप मन पूरा रिप्लाई करे हा, तो ओ चीज़ ला मोला देख के ना अच्छा लगिस हे कि आप मन बोले हो ओ चीज़ ला, है ना। तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद, ऐसे ही सपोर्ट करहो जी, ठीक है। तो मिलथन आप मन से बाद में। संगवारी हो, अभी मैं किचन में हूँ, रात के 8 बज चुके हैं और आज मोर खाना नहीं बने है। आज जीतू जी हर जल्दी आ गे रिहिस ना अपन ऑफिस ले, तो हमन ह अइसने घूमे बर चल दिए रहे हन। अउ ओती ले आए के बाद में एकदम सुस्त लगत, कुछ मतलब करे के मन नहीं लगत है, नाश्ता वगैरह कर लिए रहे हन त कुछ बनाए के मन नहीं लगत है। लेजी लेजी लग रहा है। तो मैं ह एती बर दूध बचे रहिस तेकर चाय बनात हूँ और फिर खाना चढ़ाहूँ। बर्तनो धोए लगही, मतलब डेचकी करहइया बचे हेवय धोए बर। हमन ह शाम कन के निकले रहन, वही करीबन 4:30 बजे असन के। मैं और चिंटू बस पीने वाला हूँ चाय, जीतू जी नहीं पिया। और बॉटल के पानी ह जल्दी फिनिश हो जात हे आजकल। चाय मीठा हे के काय चीखे भी नहीं हमें। सिट्ठा रहिथे चाय का मजा नहीं आए, मैं मीठा चाय पीथों। ठीक है, तो चाय पीबे ना तो थोड़ा से एनर्जी मतलब आथे, कुछ करे के मन लगथे, जेन आलसी टाइप के लगथे ना, वो थोड़ा दूर होथे। अउ बेरा हो जाथे तो फिर अउ बिल्कुल भी कुछ करे के मन नहीं लगे सही में, लेकिन करना तो पड़ेगा। आलसी दूर भगाओ। चिंटू का तो चाय के साथ और क्या बना है कहिके, लेकिन कुछ नहीं बना है। फिर नाश्ता ऊपर नाश्ता हो जाए तो कुछ खाए के मन नहीं लगे। मोला लगता सिर्फ जीतू जी अभी खाना खाही, हम दोनों महतारी बेटा नहीं खावन, ऐसे लागत मोला। रोटी। बनेगा, सब बनेगा। अब चाय गरम है, थोड़ा दूर में रहना, ठीक है, ठंडा होने देना। और ये देख, सब्जी में थैला, सब्जी वगैरह में रखा है अच्छे। और थोड़ा एक्स्ट्रा चाय लिए हो, देख सकते हो, एक्स्ट्रा चाय। और मलाई पड़े है, चाय में दिखा दो ना। ये देखो, ये मलाई है, तो अच्छा से पके रहिथे ना चाय ह, तो एकदम टेस्टी लगथे। ये का आगे चाय में जी, ये देखो, कहाँ गए? कुछ भी हो। तो महूँ जात हूँ, वही मेर लेगहूँ चाय ला, गरम हे, दूनों हाथ में धरे पड़ही। तो ठीक संगवारी हो, पी लेथों चाय ला, ओकर बाद फिर मिलहूँ, का सब्जी बनाहूँ आप मन ला दिखाहूँ। चाय के ऊपर बहुत थोड़ा लंबा टिप्पणी दे दिए, अब मिलहूँ बाद में। तो जैसे कि मैं बताया, थोड़ा सुस्त लगत रहे, ओखर वजह से मैं ह खाना पीना बनात रहूँ, उतना टाइम कोई भी व्लॉगिंग नहीं कर पाए हूँ, काबर कि सारा कुछ काम एक साथ ही हो गिसे, खाना बनाना, बर्तन धोना और जमाना बर्तन, सब्जी सुधारना, और चिंटू भी हर ए करो वो करो, कहानी सुनाओ, ऐसे वैसे, काबर कि वो नींद में रहिसे, तो ओला एक झन साथ में चाहिए रहिसे, ओखर वजह से। तो अभी जोन कुछ भी आराम से बैठे हन खाना खाए ला, तो वही मैं आप मन के साथ शेयर करत हूँ। अभी खीर पूड़ी, केक और सब्जी वगैरह जो कुछ भी रहिस, ओला दीदी पहुँचाइस नीचे से। घर मालकिन जेन हे, ओकर बड़े बेटा के ना बर्थडे रहिस हे, तो पहुँचाइस हे। और मैं बनाए रहेंव खट्टा म कोहड़ा सब्जी, जो कि बहुत ही टेस्टी बने रहिस हे। रात को खट्टा नहीं खाना चाहिए बोलथे, लेकिन फिर भी कभी कभार चलथे, हमन खा लेथन, है ना। और आज मोला सारा काम एकर सेती लेट हो गिस हे कि काबर आज दोपहर म चिंटू के होमवर्क करवाए में बहुत टाइम लग गिस हेवय और फिर शाम को घूमे। तो ठीक है संगवारी हो, फिर आज के वीडियो बस यहीं तक है। आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।